साले, ऐसा रिंगटोन में तो आदमी के प्राण निकल जाही यार। अरे यार, फालतू आदमी के फोन आ गे। हेलो। हाँ, का करत हस रे? अरे, कुछु करे के सोचत रहे हूँ, उतने में तोर फोकट टाइप के फोन आ गे। अच्छा, मैं तोला फोकट टाइप लगथों बे? अरे दादा रे, माँ कसम नहीं लगस यार, ले न बता ना। जा बे, नहीं बताओं तोला। अरे दादा रे, माँ कसम, बता ना बे, बता ना, का काम है, बता ना। रख फोन। अबे ले न बता ना तो बे, बता ना, का काम है, बता ना। अरे मैं तोला बताबे नहीं करों, रख फोन बोलों ना, रख फोन। हाँ, हाँ, रख देंव, रख देंव। कहाँ रखे हस बे? चलत तो हे फोन हा। तहीं तो कहेस ना रखे बर, भुइयां में रख देंव। अरे यार, मैं फोन ला काटे बर बोले हूँ, फोन ला। अच्छा, काटना है? रुक, दे बाबू आरी ल गो। अबे आरी काबर रे? अरे दादा रे, साले चुचरू, तहीं बोलेस ना काटे बर, त आरी में बढ़िया कटाही। दे बाबू आरी ल गो, दे ना गो। अरे भाई रुक जा, रुक जा, मत काट भाई, मत काट, मैं तोर पाँव परत हों भाई, मत काट रे। खुशी रहा, खुशी रहा। एक काम कर भाई, तैं जल्दी नर्सरी में आ यार, काम है, ठीक है, जल्दी आ, महूँ आत हों, हो जल्दी आ। ओके, झटकुन गया, फटकुन आया। अरे यार, रस्सी। तोला ओती देखना रहिसे। पर मैं जानत रहे हूँ तैं हरस कहिके, तेकर सेती मैं एती बर देखे हूँ। कैसे रे आजकल राजश्री साले खरदरहा आय ल धर ले हे? अबे का होगे राजश्री ला? अरे देख ना आजकल यार राजश्री खरदरहा आय ल धर ले हे। एकरे सेती मैं राजश्री खाय छोड़ देंव यार। अरे अइसे का? बढ़िया करेस यार तैं राजश्री छोड़ देस ते। अभी अभी विमल चालू करे हूँ। कैसे रे, एकदम परेशान लगत हस? का बताओं यार, मोर वाली के कारण मैं आधा परेशान हो गया हूँ। तैं ह मोर मयारू के फर्स्ट पार्ट देखेस नहीं, सेकंड पार्ट देखेस नहीं? कैसे मोला एकदम परेशान करे हे यार। फिर तैं एकदम बेकार आदमी हस यार। कैसे? अरे तैं मोर मयारू के फर्स्ट पार्ट बनास, हमला पूछबे नहीं करेस। सेकंड बनास, अतकी कन पूछेस। अब तो तीसरा बनत हे, भौजी के फोटो ला देखा दे। ऐसे का? त? देखबे? ओकर से पहिली तैं ये बता, राजश्री ला छोड़ के तैं विमल खाय बर कैसे सीख गेस तेला? अरे दादा रे, माँ कसम, जब ले ओला विमल खात देखे हों ना, ओकर फैन हो गए हों। अरे तैं ओला छोड़ ना यार, तैं वो फोटो ला दिखा, फोटो ला। देखबे? दिखा। अबे फोटो ला देखा। दिखात हों ना बे। ए देख। ए भाई, भाई, मोला चिमट तो रे। हाँ, सही भैया, सपना नोहे। भाई बेंदरा। इहीच ला मैं विमल खात देखे रहों भाई। बोलो, जुबां केसरी। अबे, का हो गे बे? भाई, मैं तोला का बताऊं, इही ल देख के मैं विमल खाय बर सीखे रहे हूँ। ऐसे? तभे त कहात हों यार, कैसे ओकर दांत ह ना कजरी कजरी हे कहिके। तभे भैया मोला मस्त बुद्धू बनाए हे। हाँ। हाँ, एला मैं एक बार जानना चाहबे? हाँ, हाँ, हाँ। देख ओती ल, देख ओती ल। रंजीत। हाँ? मैं तोर से अब्बड़ मया करथों। मैं तोर सब्बो दुख ला आधा कर दूहूँ। ऐसे का? हव। त सुन ना यार, मोर ना बैंक में ना 2 लाख के कर्जा हे, तैं 1 लाख ला पटा दे, अइसने आधा हो जाही। हेलो पापा, का 100 रुपये नहीं देथे? हमर कमाई के पैसा हम ही मन ला नहीं देथे। एक काम करो, ओकर गोड़ ला तोड़ दो, तभे मानही वो हा। हाँ, का बोलत हस? मैं काहीं नहीं कहत रहूं, मैं का कहि सकथों? बाँचों दादा। बोल ना। वो, कइसे तोर दांत एकदम रचे कस हे? मंजन करथस का? तोला मैं मंजन घसे कस लगथों? तो हमर खानदानी हरे। त का ओइसने कोनो खानदानी रही? त तोला का लगथे? नहीं, कुछु नहीं लगे मोला, मोला का लगही? कहीं एला पता मत चल जाए कि मैं विमल खाथों। अइसन खतरा हे बे, 440 वोल्ट के करंट हे भाई, करंट। अबे तो तोर घर तो बिजली के जरूरत नहीं पड़त होही। वो सब ला छोड़ यार, ते हा लेट काबर करेस तेला बता। अरे मैं तो समय के साथ आते रहे हूँ। अरे मोर साथ संगीतमय घटना घट गे। कैसे रे? वो ऐसे, मैं तो नरवा को जा रहा था, मैं तो चोलिहा टिका रहा था। मैं नरवा को जा रहा था, चोलिहा टिका रहा था, कोतरी फंसा रहा था, ट्यों ट्यों। बोल ना बे। अच्छा, ट्यों ट्यों। उसमें ढोड़िया फंसा तो मैं क्या करूं? हाँ ना बे। अच्छा, अच्छा। उसमें ढोड़िया फंसा तो मैं क्या करूं? अच्छा बे, साले कोन काक मारे में तोला हरियर के तगवा सूझे हे? ते अपन बिहाव लेके परेशान हस का रे? तोला कैसे पता बे? अबे मोला क्यों पता नहीं रही रे? चारों मुड़ा साले हवा चलत बिहाव के। ऐसे का? हाँ। त तोरो बर तो तोर ददा खोजत रिहिस का रे? अरे यार, ददा मन खोज खोज के हकिया गे भाई। त मैं सोचेंव, मैं खुदे अपन मया के गरी फेंकेंव। अरे। मैं खुदे अपन मया के गरी फेंकेंव, एक झन कम दिमाग के भोकवी टुरी ल छेकेंव। उहू ह मोर प्यार म बोहा गे, अउ गुलाब जामुन ल रसगुल्ला समझ के खा गे। अबे आजकल एक ठन वीडियो भारी फेमस होत बे, टिकटॉक में हो, चाहे यूट्यूब में हो, चाहे इंस्टा में हो, चाहे फेसबुक में हो। का? अरे वही हा, बुलाती है मगर जाने का नहीं। अरे बुलाती है मगर जाने का नहीं। मैं त कथंव रे चल दव। का पता बुलाए या ना बुलाए, जमाना खराब हे मित्र। चल दे, कोई दूसरा लेके भगा जाही। चल ठीक हे, मोला कुछ काम याद आ गया अचानक से, मैं जात हूँ भाई, ठीक है? ठीक, बाद में मिलथन हमन, ठीक है ना? हाँ, ठीक। आज भारी खुश हूँ भाई, आज तो कुछ सरप्राइज दे के रहूँ मैं। हाँ, लगथे मही बिकट खुश हूँ भैया। अरे का सरप्राइज दूँ, कुछ तो सरप्राइज जरूर दूँ मैं। हाँ, कुछ नहीं बोलना है, चिरई चुरुन के आवाज आथे, सुन डरही, आज तो सरप्राइज दूँ। रंजीत। हाँ, ये कोन हे? अच्छा, दोस्त हे, भाई हे। अच्छा, हाय रंजीत। मैं ना तो एकर भाई हरंव, ना एकर दोस्त हरंव, मैं एकर बॉयफ्रेंड हरंव, बॉयफ्रेंड, समझे? तुमन दोनों कोई मिलके मोर सन मजाक करत हो ना, मजाक करत हो ना तुमन दोनों कोई मिलके मोर सन। वैसे भी कामनी हेच मजाकिन भैया। नहीं करत हन मजाक, रोज रोज के तोर नाटक ले परेशान हो गे रहे हूँ। नहीं रहना है मोला तोर संग। देख यार कामनी, मैं तोर से अब्बड़ मया करथों, ते अइसन झन बोल भाई। त का अचार डालों तोर मया के? सब कुछ प्यार मोहब्बत नहीं होए, जिंदगी में अउ सब कुछ होथे। पर यार मैं बस कर रंजीत, ते मोर लायक नहीं हस। ना ते मोला घुमा सकस, ना ते मोर खर्चा उठा सकस। अरे वैलेंटाइन निकल गे, का देस ते मोला? यार ते अइसन झन बोल, बोल दे सब झूठ हे। मानत हों कि मैं गरीब हूँ, लेकिन मैं दिल से गरीब नहीं हूँ यार। मैं तोर ले अब्बड़ मया करथों। त का अचार डालों तोर प्यार के? यार मैं का का नहीं सोचे रहेंव तोर बर। जैसे गुलाब के कली खिलथे ना, वैसे तोर होठ म मुस्कान लाहूँ। हर दिन नवा नवा तरीका ले अपन मया के इजहार करहूँ। कोनो बात में गुस्सा होबे ना, त प्यार से मना लेतेंव। यार मान जा कामनी, प्लीज मान जा। बस कर यार रंजीत, अब बहुत लेट हो चुके हैं। अरे कामनी सुन तो यार प्लीज। सुन, मौका एक बार मिलथे, बार बार नहीं मिले। चल निकल। यार कामनी प्लीज यार, यार मोर बात सुन प्लीज यार, मतलब तोर से बहुत मया करथों यार कामनी, प्लीज यार कामनी, ऐसा मत कर यार कामनी, प्लीज। पीरित के बंधना बांध के बैरी मोला तैं भुलाए। पीरित के बंधना बांध के बैरी मोला तैं भुला गे। मैं का जानों दगा तैं देके मन ला मोर दुखाबे। मैं का जानों दगा तैं देके मन ला मोर दुखाबे। राम राम संगवारी हो, जय जोहार। संगवारी हो, हमर मोर मयारू के तीसरा पार्ट आप मन ला कइसे लगिस होही? बहुत अच्छा लगिस होही, त पार्ट 1 अउ पार्ट 2 ला देखे बर झन भुलाहू। मैं लिंक डिस्क्रिप्शन में दे दे हवं, बहुत मजेदार हवे, जाके तुरंत देखव। कइसे रे? बता, बता। अरे यार, इतने मत कर रे भाई। हंसी आत, हंसी आत कि कहाँ देते हैं। चलो, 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 चालू है। भाई, रुक ना, मत करना। बंद करे, कहीं नहीं कर सके। भाई, बिगड़ के, काट।